कौन है केमती है देखी एटे एठी देखा मत एपट देखा कौटे पड़गल कौट पड़ल हाँ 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 देखा बाबा देखी किसी बाबा कौटी कौन है कहला एहे कौन करी कौन किसी करदे ठीक हो मेडिकल जीवा एहे कौन पिपुड़ी कामुड़ देले मेडिकल जीवा निजे निजे किसी कर दो ना भल हो ओहो मेडिकल जीवा पिंपुड़ी कामुड़ देला मेडिकल जीवा ना कौन करिवे कोटा लगेबो एदे पिंपी काम देला एहे चलो बाबा फोन करिया गाड़ी आनी के आसबे चलो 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 बाबा फोन करबा कौन हाँ हो जा एबे भल तो मेडिकल जीवानी तो हाँ बाय भल हो गला हाँ हाँ सीरियसली